गुम थी वञण इन्हीअ सोच में राजा भरत जे शरीर त्याग। श्री सुखदेव चवता हे राजा परिषद, हरणीअ जे बच्चे के पालण करे भरत के घणो मोह पैदा थियो। हर रोज ताजो भाव छिनी उनखे खाराइण ऐं पाण वटि निंड कराइण लॻो। जॾहिं दशा वक़्तु झंग में या स्नान करण वक़्तु ॿाहिरि वेंदो हो तॾहिं बि उनखे पाण सां रखंदो हो। मतिलब त पूजा तप करण और श्री नारायण भगवान अजा वठो उन हरणीअ जो बच्चे जो गुम थी वञण इन्हीअ सोच में राजा भरत जो शरीर त्यागण। श्री सुखदेव चए त राजा परिषद, हरणीअ जे बच्चे के पालन करे भरत के घणो मोह पैदा थियो। हर रोज ताजो गांव छीनी उनखे खाराइण ऐं पाण वटि निंड कराइण लॻो। जॾहिं दशा वास्ते जंगल में या स्नान करण वास्ते ॿाहिरि वेंदो हो तॾहिं बि उनखे पाण सां रखंदो हो। मतिलब त पूजा तप करण वक़्तु बि उनखे पाण वटि विहारे छॾींदो हो। ऐं एतिरे मोह वधण करे संदसि जप तप ऐं पूजा में भंग पवण लॻो। हिकिड़े ॾींहुं उहो बच्चो विछड़ी जंगल में कंहिं पासे हलियो वियो ऐं पंहिंजे टोले सां गॾिजण करे मोटी उन कुटिया में न आयो। जॾहिं राजा भरत खे घणे ॿोलण सां बि न लधो तॾहिं ग़मगीन थी चवणु लॻो त मूंखां ॾाढी भुल थी जो मूं उनखे अकेलो छॾे ॾिनो। हे प्रभु, अहिड़ी का कृपा करियो जो हू वरी मूं वटि हलियो अचे। हे पृथ्वी, ॿुधाए त तो उनखे किथे लिकायो आहे। इन्हीअ तरह विलाप कंदे जॾहिं राति थी तॾहिं चंद्रमा खे चवणु लॻो त हे चंद्रमा, तूं उनखे ज़रूरु ॾिसंदो हूंदे, कृपा करे मूंखे ॿुधाए मुंहिंजो न त प्राण थो निकिरे। जीअं को पंहिंजे पुट जे मरण जो सोच कंदो आहे तीअं भरत बि उन बच्चे जे सोच में पूजा भोजन छॾे ॾिनो ऐं मोह माया में फासी पंहिंजो तन त्यागियईं, जंहिं करे उनखे शरीर छॾण खां पोइ हरण जो जनमु मिलियो। बोल श्री नारायण भगवान।